इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो क़यामत जे ॾींहुं सब खां वधीक ज़्यादा मां मुस्तफ़ा जे वेझड़ो उहो हूंदो जेको घणे खां घणो दुरूद पढ़ण वारो हूंदो। गाल समझ में आई? कहिड़े ॾिहाड़े? चो क़यामत। ॻाल्हायो चो। आओ साईं मुफ्ती साहब मरी साहब वांगुरु चुप करण तव्हांखे कोन ॾींदुसि। आओ ॻाल्हाईंदुसि बि अवां खां ॻाल्हाईंदुसि बि। क़यामत जे ॾींहुं क़यामत चइबो छा खे आहे? चो जंहिं ॾींहुं भाउ भाउ खे न सुञाणे, मां धी खे न सुञाणे, दोस्त दोस्त खे न सुञाणे, मिट मिट खे न सुञाणे, जॾहिं सब को हिक ॿिए खां बेज़ारीअ जो ऐलान करे, उन ॾिहाड़े मुंहिंजो करीम मुस्तफ़ा थो फरमाए त उन ॾींहुं मां करीम मुस्तफ़ा जे ज़्यादा करीब उहो हूंदो जेको दुनिया में ज़्यादा खां ज़्यादा दुरूद पाक पढ़ण वारो हूंदो। त तव्हां असांखे केतिरो दुरूद पढ़ण घुर्जे इहो अंदाज़ो खुद लगायो। अञा मां जे करे वधाए छो त टाइम थोड़ो आहे, ॼाणी वाणी दोस्तन देर कई आहे, टाइम में अध कलाक अॻु में ॾियन त अञा बेहतर खोले बयान करे सघां। पाक पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम जे हुजूर में कंहिं सहाबी अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह जे फर्ज़न खां बाद बाकी जेको अल्लाह जे ज़ात मुखे वांद कई जो टाइम ॾिनो आहे, उन टाइम मां चौथो हिस्सो टाइम जो मां दुरूद पढ़ंदो हां। मुझे महबूबन फरमायो अञा वधाए पढ़ी त अफज़ल आहे, अञा वधाए पढ़ी त भलो आहे। वरी उहो सहाबी पंहिंजो टाइम चेंज करे वरी आयो, या रसूल अल्लाह हाणे वांद कई वारो अधु टाइम दुरूद पढ़ंदो हां। हुजूर फरमा अञा वधाई त अञा बेहतर आहे। वरी टे हिस्सा करे आयो, फरमायो अञा वधीक बेहतर आहे जे वधाई त। नेठ अर्ज कई, या रसूल अल्लाह हाणे फर्ज नमाज खां बाद जेको रब न मुखे वांद कई जो टाइम ॾींदो तो महबूब मुस्तफ़ा ते दुरूद पढ़ंदो रहंदुसि। दुरूद पाक पढ़ण जी एतरी फजीलत आहे, कन खोले ॿुधी छॾियो। जंहिंखे न डॉक्टर ला इलाज करे छॾीन, उहो कसरत सां दुरूद पढ़े। मुझे रब्बुल आलमीन पंहिंजे महबूब जे दुरूद जे सदके में उन ला इलाज के भी शिफा कामिला अता फरमाईंदो आहे। जेको इंसान इहो तसव्वुर करे त मुंहिंजा गुनाह एतिरा घणा थी विया आहिनि, कॾहिं मुंहिंजा गुनाह लहंदा, उहो पंहिंजा गुनाह मिटाइण चाहे थो न, मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा ते घणे खां घणो दुरूद पढ़े त अल्लाह उन जा गुनाह बि मुआफ़ फरमाए छॾींदो। अञा इएं चवां, जंहिंखे न जन्नत में वञण जो घणो शौक़ हुजे त जन्नत में वञा, पर उन जन्नत में वञा जेका जन्नत मुंहिंजो इंतजार करे, वो मुझे करीम मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम ते कसरत सां दुरूद पढ़े। छो त दुरूद उहा बरकत वारी शइ आहे जेका हिते बि आहे त हुते बि आहे। नमाज फ़क़त हिते हुते न, रोज़ो फ़क़त हिते हुते न, ज़कात फ़क़त हिते हुते न, दुरूद उहा शइ आहे हिते बि आहे हुते बि आहे। उम्मीद है अवां समझी विया हूंदा। दुरूद उहा बरकत वारी शइ आहे जेका हिते बि आहे ऐं हुते। अवां सिंधी माण्हू आहियो, थोड़ो तव्हां सुर खे वधीक दिलि तव्हांजी क़बूल करे वठंदी आहे, ऐं थोड़ो सुर सां तव्हांखे ॿुधाए थो वठां, पोइ आउं ईसाले सवाब तो दुरूद पढ़ण सां सुरूर मिले, तो मदीने जो घोट हुजूर मिले। तो दुरूद पढ़ण सां सुरूर मिले, तो मदीने जो घोट हुजूर मिले। थी वञे थी जन्नत जी तसला,
सब खोले जो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। थोड़ा चपड़ा खोलियो। हुजे विर्दो जुबाते या अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। छोटकारो दुरूद दोहार में जो इलाज दुरूद बीमारन जो ही वजीफो दस्यो हर वलीउल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। ईसाल सवाब जी महफिल मरहूम मगफूर अब्दुल्लाह ऐं उन जे घर वारीअ जे लाइ उन जे न्याणियुनि ऐं न्याणनि मरहूम ऐं मरहूमा जे क़ब्र खे जन्नत जे बागन मां हिकड़ो बाग बनाइण जे नियत सां ईसाल सवाब जी महफिल सजाई आहे। अल्लाह जे दरबार में दुआ है तो मुझो करीम रब मरहूमैन जी बख्शिश फरमाए, उनन जा दर्जात बुलंद फरमाए, उनन जे पोयां जन खैर कयो अल्लाह जी ज़ात उनन जे रिज़्क रोज़ी में बरकतूं अता फरमाए। अल्लाह उनन जो खैर कबूल करे। अचो तां तवां के बुधाया त मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम छा फरमायो आ जेडी मल दुनिया छडण वारो दुनिया छडे वींदो। पहले दिल खोले मुखे मजो तदे ईंदो जॾहिं तव्हां दिल खोले सलात पढ़ंदा सल्लल्लाहु। आवाज एतिरो कयो जो कननि ताईं पहुचे। वसल्लम अलैका या हबीबल्लाह इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात फरमायो दुनिया मां रिहलत करण वारा दुनिया मां पंहिंजो तालुकात खत्म करे करीम रब जे दरबार में पहुचण वारा जॾहिं पंहिंजे कबरुनि में पहुचंदा हन उन्हनि मां अक्सर माण्हू पंहिंजे कबरुनि में अहिड़े हाल में हूंदा हन जीअं को माण्हू पाणीअ में बुॾी रहियो हुजे ऐं पंहिंजे पाण खे ॿाहिरि कढण जे लाइ आवाज़ ॾींदो हुजे। सदावाह जे कबर ते वेहण वारो ॻाल्हि खे समझण जी कोशिश कजो। अल्लाह जे सुणे हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मिसाल ॾींदे कायनात खे समझायो जीअं को माण्हू पाणीअ में किरी पवंदो आहे तारू न हुजे उहो पंहिंजे पाण खे ॿाहिरि कढण जे लाइ आवाज़ कंदो आहे हथड़ा मथे कंदो आहे मन को ॿाहिरि अचे मुंहिंजे हथड़नि में हथ विझी मूंखे हिन पाणीअ जे कुननि मां ॿाहिरि कढे। मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात फरमायो जेॾी महिल मैयत खे कब्र में दफन करे अजीजो अकारिब मोटदा हन अल्लाह जे महबूब फरमायो यंतज़िर ओहो कब्र में इंतजार कंदो आ। कब्र में छा कंदो आ
इंतजार कंदो आ या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा जो इंतजार कंदो आ हुजूर फरमायो दावतन दुआउन जो इंतजार कंदो आ त कोई मुझे ला हथड़ा खड़े कोई रब जे दरबार में मुझे ला दुआ घुरे त अल्लाह जी ज़ात हिन कब्र वारी अधबण खां मुखे आजादी अता फरमाए जेको कब्र में वींदो आ ओहो दुआ घुरंदो आ केड़ी दुआ घुरंदो आ त मन को पोया मुझे ला दुआ घुरे त अल्लाह जी ज़ात बाबरकात मुखे हिन कब्र जे अज़ाब खां आजादी अता फरमाए इहो कह फरमायो जो मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात बाबरकात नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम इए भी फरमायो उम्मती उम्मतुन मरहूमतन उम्मतुन मा मुस्तफा जी उहा उम्मता जेका रहम कयला उम्मतूं आदम अलैहिस्सलाम खां वठी ईसा अलैहिस्सलाम ताईं हर उम्मत हर नबी जी उम्मत मगर मुझे सुने हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो मां मुस्तफा जी उहा उम्मता जेका रहम कयल उम्मता ये न त रहम कयो वींदो मुझे उम्मत ते मुझी उम्मत रहम कयल मुझी उम्मता या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की रहम कयल उम्मता मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो तदखुल कुबूरहा बिजुनूबिहा जदे मुझो उम्मती कब्र में दफन कयो वींदो आ त उन जे ज़िम्मे उन जे सिर ते अणकुट गुनाहन जा बार मौजूद जॾहिं मुझो उम्मती चो त तकड़ इन करे पियो कयां जो टाइम थोरो आ उम्मीद आहे मुफ्ती साहब तव्हांखे घणो कुझु ॿुधाए छॾियो हूंदो चवां थो ॿ टे थुलियूं थुलियूं मोटियूं मोटियूं ॻाल्हियूं अव्हांखे ॿुधाए वठां अल्लाह जे सुणे महबूब फरमायो तदखुलु कुबूरहा बिजुनूबिहा तदखुलु कुबूरहा बिजुनूबिहा मुझो उम्मती जदे कब्रन में दफन कयो वींदो आ हिकड़ा त उहे अल्लाह जा महबूब बांधा जन जे ला कब्र भी इंतजार कंदी आ त कदे तो मुस्तफा जो गुलाम अचे लेकिन हिकड़ा तो मुझेड़ा गुनहगार जन जे ज़िम्मे गुनाहन जा अंबार मुझे मदीने जे मीर फरमायो जने गुनहगार कब्र में पहुंचदो आ गुनाहन जा अंबार उन जे ज़िम्मे हुंदा हन मदीने जे साईं फरमायो वतखरुजु मिन कुबूरहा वला ज़ुनूब अलैहा जने कयामत जे ॾींहुं कब्रन मां उथंदा त उहे गुनाहन खां आज़ाद थियल हूंदा गौर कयो मुझा मुसलमान भाइरो मां हिकु दफ़ो वरी महबूबन करीमन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी हदीस मुबारक करण थो चाहियां मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो त यंतज़िरु दावतन कब्र में जॾहिं मरण वारो पहुचंदो आ उहो इंतजार कंदो आ या रसूल अल्लाह छा जो इंतजार कंदो आ हुजूर फरमायो त दुआउन जो इंतजार कंदो आ त मुझे ला का दुआ कई वने इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो छो त उम्मतुन उम्मती उम्मतुन मरहूमतन मुजी उम्मत उहा जेते अल्लाह रहम करे छडियो आ
जैते अल्लाह रहम करे छड़ियो इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम तो सा गुनाहगारन के छाथो बुधाइण चाहे मुझो मुस्तफा याद ॾियारण तो चाहे उम्मतियो याद कजो तमा इन करे रहम कयल उम्मत आयो जो मां मुस्तफा अम्मा आमिना जे वजूद मां जीअं बाहर मक्के जी जमीन ते कदम रखियो वा कदम जमीन ते पो रखियो वा पेरी पंजी पेशानी सजदे में रखी रब का गुनाहगार उम्मत जी बख्शिश घुरिया मुझे सुने हबीब जा उम्मतियो मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात जीअं अम्मा आमिना जे वजूद अतहर मां बाहर आया मुझे हबीब पंजी पेशानी अल्लाह जे दरबार में सरब सुजूद करे मुझे मुस्तफा दुआ घुरी मौला मुझे उम्मत जी पारत हुजे ऐ मुझा मुसलमान पा मुझे सुने महबूब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम अम्मा आयशा सिद्दीका सुनी रवायत फरमाई दिया आधी रात जो ॾिसंदी हां त मुझो सुनो महबूब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम कदे सजदन में कदे रुकू में बीही बीही हुजूर जा कदम मुबारक सुजी वींदा पर सजदन में ये महबूब सारो कतार रोई करे दुआऊं घुरंदा जिया को विछड़ियल बचड़ो पंजे अमड़ के याद कंदो वा अम्मा आयशा सिद्दीका सुनी फरमाई दिया हबीब जी रिकत आमीज दुआऊं दिसी करे सोचो त थोड़ो करीब थिया उन रोण वारन दुआउन में हबीब जी दुआ मौला मुझे गुनाहगार उम्मत जी पारत हुजई ऐ मुझा मुसलमान भा पंहिंजे वफा के भी याद कर मुझे महबूब मुस्तफा जे वफा के भी याद कर तू असा 24 कलाकन में हुजूर ते दुरूद भी नथा पढ़ी सको ऐ मुझो महबूब मुस्तफा तुझो असा जो वजूद ही अञा कोन्हे को तुझे मुझे अचण खां अग में मुझो मुस्तफा रोई दुआऊं घुरे मां हिकड़े मिनट जे लकोट खुदा बख्श गुरडो वारन जे इन मरहूम अब्दुल्ला उन जे घरवारी जे ईसाले सवाब जे नियत सा इन ईदगाह जे पट में विहाड़ वारन खां तो पुछा मुझो मुस्तफा रोवण त परे जी गाला पर मुझो महबूब मुस्तफा मुझे रब जो एतरो त प्यारो आ जो अर्श दे रुगी निहारे इरादो करे मौला मुखे काबो बदलाए दे त नमाज पूरी थियण जो भी रब इंतजार न करे उते जो उते मुझो रब ऐलान करे महबूबा बस जुल्फन के वराइण तुझो कमा काबू तब्दील करे ॼण तुझे रब जे ज़ात जो कमा सुभान अल्लाह सुभान अल्लाह अंदाजो लगाए मुसलमान जदे मुझो मदीने जो मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम अन्या इरादो करे नमाज में लबड़ाब न खोले अल्लाह काबोई तब्दील करे दई छले जे ओहो मुझो महबूब मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम रोई दुआ घुरे मौला मुझे गुनाहगार उम्मत जी पारत हुजई जवाब दे मुझो रब माफ कंदो या को न कंदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह याद रख मुसलमान ए जेके महफिल तो असा के नसीब थियन थियूं न जिक्र जूं इहे सिर्फ इन करे थियूं थियन जो मुझे मुस्तफा जी दुआ रब कबूल करे छडिया
मज़ूरा खणाए पाण खे पहुतो आ। एॾा हाफ़िज़ अब्दुल कबीर नाबीना अलाए केतिरा मैल पंध करे हिते पहुतो आ। पाण ई केर बि न पहुचंदो आ। यादि रखो जंहिंजो वंड लिखियल हूंदो आ उनखे रब पहुचाईंदो। सुभान अल्लाह ऐं मुंहिंजा मुस्लमान भा मुंहिंजे सुहिणे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जा आशिको यादि रखो ए दीन जूं महफ़िलूं ज़िक्र जूं महफ़िलूं सजाइण भी सब कंहिंजे वस जी ॻाल्हि नाहे। इन्हनि महफ़िलुनि में अचण भी सब कंहिंजे वस जी ॻाल्हि नाहे। हे महफ़िलूं दीन जूं सजाईंदो उहो आ जिते अल्लाह जी निगाह ख़ास हूंदी आ। ज़रूरी नाहे त ॾाढ़ीअ वारो हुजे, ज़रूरी नाहे त पटके वारो हुजे। हिन ॾे निहारियो कहिड़ी ॾाढ़ी अथसि कहिड़ो पटको अथसि, पर हुज़ूर जे मीलाद में जीअं चरिया माण्हू फिरंदा आहिनि ईअं चरनि वांगुरु ई लाखो घुमंदो आ। पोइ दिलि सोचींदी आ त हज़ारे ॾाढ़नि वारा पटकन वारा, पर महबूब जे मीलाद जो नालो बि उन्हनि खे नथो वणे। यार जी मर्ज़ी आ, जेके नसीब करे त उहो हुनखे ॾाढ़ी हुजे या न हुजे रब हुनखे अॾे थो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। त उम्मती उम्मतुम मरहूमतुन मुझे मदीने जे मीर फरमाया मुझी उम्मत रहम कयल उम्मत आ, यानी मां मुस्तफा जो दुआऊं मुझे करीम रब कबूल करे छॾियो। ये मुझी उम्मत बख्शियल उम्मत आ। यकीन कयो मुसलमानो जेकॾहिं मां रुगी थोड़ो वक्त कोने को रुगी न थोड़ो इन ॻाल्हि खे खोलियां, थोड़ो इन ॻाल्हि खे खोलियां, ख़ासि करे बहराड़ी जो माहौल हिकिड़ी शइ सम्झायां। जेके वीचारा सादड़ा मुसलमान चवंदा आहिनि छो दिमाग़ ख़राब थियो अथव, मोह छुटो मरी वियो ख़त्म थी वियो वतो था पुठियां ख़त्म ॾियारींदा। ओ मिटीअ में वियो मिटीअ सां मिलियो छा ते तव्हांजो दिमाग़ ख़राब थियो आहे। उन्हनि खे प्यार प्यार सां हिकड़ो जुमलो समझायो, ओ मुझा मुसलमान भा असां कबूल कयो तुंहिंजो इहो जुमलो त मरण वारो मिटजी वियो, पर एतिरो त ॿुधा जेकॾहिं मरण वारो मिटजी वियो उनखे विहजारे सिहजारे सुरहा साबुण हणी करे उनखे अतुर अंबीर हणी करे 9-12 मीटर 14 मीटर कफन वेढ़े करे काॾे था मोकिलियो। जॾहिं मिटजी वियो मिटजण वारो आ त पोइ इन अतुर जी ज़िंदा माण्हुनि खे घणी ज़रूरत आ, इन कपिड़े जी ग़रीबनि खे वधीक ज़रूरत आ। पोइ उन्हनि खे ॾियूं। हाणे ॿुधाए त मिटजी वियो त इहो छो था कयूं, पर जे अञा बि न सम्झ में अचई त उनखे सम्झायो। ओ मुंहिंजा मुसलमान भा जॾहिं अदो अब्दुल्लाह जेरो हुयो निमाज़ पढ़ंदो हुयो, इमाम अॻियां अब्दुल्लाह पोयां मरहूम भी जमायती थी निमाज़ पढ़ंदो हुयो। फजर जी निमाज़ इमाम जे पोयां, ज़ुहर जी निमाज़ इमाम जे पोयां, पहरी जी निमाज़ इमाम जे पोयां, ईद जी निमाज़ इमाम जे पोयां, जुमे जी निमाज़ इमाम जे पोयां। जॾहिं मरहूम मयत थी थो वञे ॾियो ख़बर निमाज़ जनाज़े जे टाइम ते उनखे पोइते रखियो थो वञे या इमाम खां भी अॻियां रखियो थो वञे। जवाब ॾियो ज़िंदह शइ जी वधीक इज़त हूंदी आहे या मुर्दह जी? जवाब ॾियो ॻाल्हायो मुसलमानो, ज़िंदह शइ जी वधीक इज़त हूंदी आहे या मुर्दह जी? ज़िंदह शइ जी वधीक इज़त है। लेकिन ही कहिड़ो राज़ आहे, अॼु इन राज़ खे रुॻी सम्झो। हिन सजण साईं जे मलंग खे दुआ ॾिजो त इन में राज़ कहिड़ो आहे। जॾहिं इजीद पढ़ी तॾहिं बि इमाम अॻियां, ज़ुहर पढ़ी इमाम अॻियां, ॿे पहिरीं पढ़ी निमाज़ूं इमाम अॻियां। अॼु जॾहिं मरी वियो आहे त इमाम बि हिन जे पोयां थी थो बीहे, हे इमाम जे बि अॻियां आहे। राज़ कहिड़ो आहे? ओ दिलबर इहो ई त राज़ आहे। ऐं तोखां थो पुछां सभिनी खां अॻिते कंहिंखे कबो आहे? चो जेको इज़त वारो हूंदो आहे, इज़त वारे खे अॻ में कबो आहे। सोच त सही, इन राज़ खे सम्झ त सही। दुनिया खे ॿुधाए रहियो आहे त जेसिताईं मुंहिंजे सिरीअ में साह हुयो तेसिताईं मां तव्हां सां मिलंदो हुयुसि, तव्हां जे मिलण वारो हुयुसि। अॼु जॾहिं मुंहिंजे सिरीअ मां साह निकिरी वियो आहे त ओ इमाम तूं बि पोइते बीहजां। इमाम खां पुछ पोइते छो थो बीही? जेकॾहिं मुलो हूंदो चवंदो बसि इन करे थो बीहां जो हुज़ूर ने ईअं कयो, सहाबा ईअं कयो। जेकॾहिं
जेकॾहिं आशिक हूंदो त हिकिड़ो ई जवाबु ॾींदो हिन खे अॻियूं इन करे थो कयां जो असां घड़ी खन में लटे मोटी ईंदासीं इन नखिन सां मुंहिंजे मुस्तफ़ा जो दीदार करण वारो सुभान अल्लाह सुभान अल्लाह अञा सादन लफ़्ज़न में जेॾी महिल मैयत खे कब्र में लाहिबो आहे खोड़ सारा अहिड़ा हूंदा जन हथनि सां लाथो हूंदो कहिड़े बि मर्तबे फिक्र जो हुजे मैयत खे कब्र में लाहण महल मुंहं जी पटी खोलींदो आहे या कोन खोलींदो आहे जवाब खोलींदो आहे मुंहं खां कफन परे कंदो आहे या कोन कंदो आहे ॻाल्हायो कंदो आहे मोहड़ काबे ॾे कंदो आहे या कोन कंदो आहे पुछो न खां जॾहिं मरी वियो मिटजी वियो कफन ॿधिजी वियो लटजी वियो मुंहुं छो थो खोली काबे ॾे छो थो करी जवाब कोन ॾींदो छो त उनखे कंहिं आशिक जो हथ लॻल कोन हूंदो कंहिं अल्लाह वारे जे दामन खे पकड़ियल कोन हूंदो जेको अल्लाह वारे जे दामन में हथ पियल हूंदो उहो हिकिड़ो ई जवाब ॾींदो त काबतुल्लाह मक्के में मुझो मुस्तफा मक्के में कदम रखियो मुझो महबूब मुझे महबूब जे उम्मतीअ जो कब्र में चेहरो ओलह इन करे कबो जो ओलह खां मुझो मुस्तफा दीदार कराइण ईंदो आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह जेकॾहिं मरी मिटजी ख़त्म थी वियो त ओलह ॾे मोड़ छो था कयो ॿधी सोढ़ो करे उछला जान छॾायो न मुंहिंजा दोस्त इंसान कॾहिं बि मिटजण जे लाइ कोन आयो आहे इंसान कॾहिं बि मिटियो कोन्हे अञा थोड़ो सादन लफ़्ज़न में खोलिया इंसान कॾहिं बि क़ुरान पढ़ लक़द ख़लक़नल इंसान फी अहसन तक़वीम सुभान अल्लाह मुझे करीम रब फरमायो 18,000 मखलूक में सुहणे में सुहणो मां अल्लाह इंसान खे बनायो ओ अकुल वारो हिकड़े मिनट जे लाइ सोचो त सही उहो दुनिया जो कहिड़ो कारीगर आहे जेको चवे मूं सुहणे में सुहिणी जगह ठाही आहे पर इनखे ड्राहे पट थो कयां उहो को मिस्त्री ॿुधायो जेको चवे शइ सुहिणे में सुहिणी ठाही आहे पर ड्राहे टुकड़ा टुकड़ा थो कयां कोई न चवंदो आहे सभु को चवंदो आहे त जेका मुंहिंजी सुहिणे में सुहिणी शइ ठाहियल आहे उहा रहंदी दुनिया ताईं बाक़ी निशान रहे त पोइ मुंहिंजो रब कीअं चवंदो त जॾहिं सुहिणे में सुहिणो मां रब इंसान खे बनायो आहे उनखे मिटाए छॾियां इंसान मिटजण जे लाइ आयो ई कोन्हे सुभान अल्लाह सादन जुमलन में सादन लफ़्ज़न में ॿुधो जेके अॼु खां 5 साल पोइ ॼमंदा उहे आलम अरवाह में आहिनि या नाहिनि जवाब ॾियो जेके अॼु खां 5 साल पोइ ॼमंदा उहे हिन वक्त काथे हन जो आलम अरवाह में तव्हां असां भी आलम अरवाह में हुयासीं अल्लाह जे हुक्म सां अम्मड़ जे पेट में आयासीं वरी अल्लाह जे हुक्म सां अम्मड़ जे पेट खां हिन धरतीअ ते आयासीं वरी अल्लाह जे हुक्म सां हिन धरतीअ तो धरतीअ में कब्र में हलिया वयासीं वरी अल्लाह जे हुक्म सां क़यामत जो ॾींहुं थींदो अफला यअलम इज़ा बुसिर मा फिल क़ुबूर वरी उन कब्रन मां अल्लाह जे हुक्म सां वरी सभई उथी मैदान महशर में हलंदासीं वरी हिसाब किताब थींदो पोइ जन्नती जन्नत में वेंदो जहन्नमी जहन्नम में वेंदो ॾे ख़बर ही मिटियो किथे आहे सुभान अल्लाह
गाल समझ में आई हे मिटियो किथे आ हे त मुसाफिर आ सफर थो पियो करे हिकड़ा हिनर दुनिया में हन हिकड़ा हिन वक्त कबरुन में हन हिकड़ा हिन वक्त आलम अरवाह में हन जॾहिं सभई कबरुन में थींदा ओ ऐलान रब्बे जुल जलाल जो थींदो अल क़ारिअतु मल क़ारिअतु व मा अदराक मल क़ारिअ यौम यकूनु अन्नासु कल फराशिल मबसूस व तकूनुल जिबालु कल इहनिल मनफूश सभई हली यार जे आॾो बीहंदासीं उते फ़ैसिलो थींदो जन्नती हेॾे थियो जहन्नमी हेॾे थियो जन्नती हमेशा जन्नत में जहन्नमी जंहिंखे जेतिरो वक़्तु रब रखणु चाहे रहंदो इंसान त हमेशा आयो ई रहण जे लाइ इहो मिटियो आहे ई कोन सुभान अल्लाह इंसान कॾहिं बि मिटियो कोन्हे को हा हिकिड़ो मिटबो उहो कहिड़ो जेको ॿिए जे लाइ दुआ नथो घुरे उहो पंहिंजे लाइ दुआ जो कहिड़ो इंतज़ार करे गाल समझ में आई वक्त मुझो ज़ोरीअ वेंदो हीअं गुज़री ॻाल्हि मुंहिंजी हिकिड़ी बि कान टुट